और यूक्रेनी सदर वोल्दिमीर ज़ेलेंस्की ने एक बार फिर मॉस्को को दूबदू बातचीत की पेशकश की है। अपने एक वीडियो पैगाम में ज़ेलेंस्की ने कहा कि मिल बैठकर बात करने का वक्त आ गया है। यूक्रेन सालमियत और उसके साथ इंसाफ करने का ख्वाहा है। उन्होंने क्राइमिया फतेह के 8 साल मुकम्मल होने पर मनाए गए जश्न का तकाबुल यूक्रेन हमले में रूसी फौजियों की हलाकत का तस्करा किया। ज़ेलेंस्की ने कहा कि अगर अभी बातचीत नहीं की गई तो इसकी भारी कीमत उसे अदा करनी होगी। Зараз почули всі, почули особливо в Москві. Настав час зустрічатись, час говорити, настав час відновлювати територіальну цілісність і справедливість для України. Інакше втрати Росії будуть такими, що вам не вистачить і кількох поколінь, щоб піднятися. Сьогодні в Москві прозвучало багато слів у зв'язку з річницею захоплення Криму. Відбувся великий мітинг. Я хочу звернути увагу на одну деталь. Повідомляється, що загалом до мітингової активності в столиці Росії були залучені близько 200 тисяч людей, 100 тисяч на вулицях, 95 тисяч десь так приблизно на стадіоні. Ось таку ж кількість російських військових задіяли у вторгненні в Україну. Просто уявіть собі, що на тому стадіоні в Москві 14 और यूक्रेन पर रूसी जारहियत पर अमेरिका और उसके इत्तेहादियों के ताल्लुकात रूस से कशीदा हैं, लेकिन खला में दोनों मुल्कों के बीच कोई अनबन या खटपट नहीं है। आपको बताएं कि दोनों मुल्क मिलकर साइंसी तहकीकात जारी रखे हुए हैं। इस सिलसिले में 3 रूसी खलाबाज इंटरनेशनल स्पेस स्टेशन पहुंच गए हैं। तो खलाई मिशन पर रूस और अमेरिका साथ साथ 3 रूसी खलाबाज इंटरनेशनल स्पेस स्टेशन पहुंचे हैं। ज़मीन पर हरीफ हैं लेकिन खला में साथ हैं।